तां गै बुड्ढें तनियै रक्खी ओड़ा, औंदी ऐ गै उस। हैं जी? ओ चौकीदार निं, तुगी पैह्लें बी सनाई बैठा कि तुगी जानकारी घट्ट ऐ। ओह् पढ़ी लिखी ने ते होर केह् ऐ? तुगी पता, अजकल मातृ शक्ति अपनी धियें भैनें दी, कुड़ियें दी इज्जत बचाने आस्तै शौचालय बड़ा जरूरी ऐ। है ते स्हेई, पर में ओह् बी दिक्खेआ भाई, ग्रां जित्थै जित्थै बने दा, उ'नें भोऽ लाए दा उत्थै। चौकीदार निं, इ'यै ते साढ़ा मिशन ऐ समझाने दा। कुक्कड़ नेईं उत्त लाने, भोऽ बसाठियां उत्त नेईं लानियां, उसी यूज करना चाहिदा। यूज निं करदे हैन, ओह् अपना खु'ल्ला ब्हाऽ गै खंदे न बाह्रा ते उत्त भोऽ होंदा लाए दा जां बसाठियां टकाई ओड़दे। अच्छा। हां, इ'यै दिक्खेआ में। ते चलो, इस्सै उप्पर अगला कार्यक्रम मेरे छोटे भ्राऽ देसराज होर, जि'नेंगी कल आल इंडिया डोगरा फाउंडेशन ने सम्मानित बी कीता, ते अगला जेह्ड़ी जानकारी ऐ ओह् हां, तां आमीं द'ऊं चढ़ाके दिक्खियै रैह्ने आं। डोगरा देस साढ़ा, अस डोगरे, डोगरा देस साढ़ा। अगर साढ़ी चौकीदारनी तुसें जानकारी अच्छी लगी होऐ तो तालियां। अस डोगरे, डोगरा देस साढ़ा, डोगरी मिट्ठी शैल जबान साढ़ी, ते डोगरा देस साढ़ा। ते डोगरा देस साढ़ा। साफ सफाई दा रक्खना ध्यान जी, साफ सफाई दा रक्खना ध्यान जी, इस विच सारे